श्री रामचंद्र जी महाराज के भरे दरबार में विभीषण ने ताना मारा, ऐ बजरंगी, क्या तेरे मन में भी राम है? हनुमान जी ने श्री राम का नाम लिया और सीना फाड़ा, बोले, ले देख, जय श्री राम। श्री वीर बंदा बैरागी महावीर आंकड़ा नंबर 5 मेले में आए हुए सभी दर्शकों का हार्दिक अभिनंदन वंदन स्वागत करता है और करता रहेगा। प्रेजेंटेड बाय रिद्धि सिद्धि रिकॉर्डिंग स्टूडियो, तमकुही रोड। अखाड़ा नंबर 5 हवे पुरानी बाजार के अखाड़ा नंबर 5 सब अखाड़ा से निमन लगेला बात बाई है साथ, सब अखाड़ा से निमन लगेला बात बाई है साथ। हवे पुरानी बाजार के अखाड़ा अखाड़ा नंबर 5 हवे पुरानी बाजार के अखाड़ा नंबर 5 मिक्स बाय देवेंद्र दिमागी। देखी सबे भइल बाटे कायल, दहिया में लागल बाटे बिजली के फायर, बिजली के फायर, बिजली के फायर, दहिया में लागल बाटे बिजली के फायर। अखाड़ा के देखी सबे भइल बाटे कायल, दहिया में लागल बाटे बिजली के फायर। जय श्री राम के नारा लगा के आवो ये भाई लो नाथ, जय श्री राम के नारा लगा के आवो ये भाई तू नाथ। हवे पुरानी बाजार के अखाड़ा हवे तमकुही रोड के अखाड़ा नंबर 5 हवे पुरानी बाजार के अखाड़ा नंबर 5 दम होके केहू में तो करो कंपटीशन, हर साल इहे जीती हमरो बमिशन, हमरो बमिशन, हमरो बमिशन, हर साल इहे जीती हमरो बमिशन। दम होके केहू में तो करो कंपटीशन, हर साल इहे जीती हमरो बमिशन। बजरंग बली के कृपा होई तो आई न कबो आज, बजरंग बली के कृपा होई तो आई न कबो आज। हवे पुरानी बाजार के अखाड़ा हवे तमकुही रोड के अखाड़ा नंबर 5 हवे पुरानी बाजार के अखाड़ा नंबर 5 नंबर अखाड़ा में खेला होला तगड़ा, कबहू ना करे भाई केहू से झगड़ा, केहू से झगड़ा, केहू से झगड़ा, कबहू ना करे भाई केहू से झगड़ा। 5 नंबर अखाड़ा में खेला होला तगड़ा, कबहू ना करे भाई केहू से झगड़ा। पिंटू प्रभाकर के गाना बजेला
के अखड़ा नंबर 5 नंबर 5 हवे पुरानी बाजार के अखड़ा नंबर 5 नंबर 5। मिक्स बाय देवेंद्र दिमागी। श्री रामचंद्र जी